इहा बि तल्ख़ हक़ीक़त आहे त असांजा अमल कारनामा अज़ाब लाइक़ आहिनि। असां तोड़े जो बेसबब रेटो रत वाहे तारीख़ में ॾुआरी आहियूं। असां अॼु बि मस्जिद अंदरि चोरी खां वेंदे ज़नाखोरी ताईं जा सभु पेशाब रहमान रहीम अॻियां कया आहिनि ऐं असां सांझ वेला में ॾकंदड़ हथनि में शराब खे खणी ज़माने जा गम भुलाइण जे बहाने ॾोकियूं था। असां अॼु बि ख़ुशी गमी जे मौक़े ते रक़्स जे महफ़िलनि में नाच करियूं था। असां अॼु बि व्याज खे उरूज ते रखी कारोबारी थी वियासीं। सभु मञूं था त असां क़त्लाम चोरी सीना ज़ोरी ऐं न ॼाण ते कहिड़ा गुनाह कया आहिनि जिन सां असां ते अज़ाब नाज़िल थी सघनि था। असांजूं शिकिलूं तब्दील थी सघनि थियूं। असां रहमतुल आलमीन जा उम्मती आहियूं जेको न सिर्फ़ु मुसलमान पर सॼे आलम दुनिया लाइ रहमत आहे ऐं असांजो रब पाक जेको एॾो त महिरबान आहे जेको बाने जे मथे हथ ॾिसी शर्मसार थींदो आहे। मञूं था त सॼो आलम ॾुआरी ऐं गुनाहगार आहे पर ईअं बि न आहे। ज़रूर सॼी सिंध में को अहिड़ो मोमिन बि हूंदो। प्यारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेसीं ताईं सॼी दुनिया में सिर्फ़ु हिकु नंढड़ो ॿार जे चपनि ते बि रब पाक जो नालो हूंदो तेसीं ताईं क़यामत न ईंदी। असांजी सिंध में तूं ऐं आऊं खणी जो ॾुआरी आहियूं पर सॼी सिंध पापी न आहे। पोइ छो असांजे मथां हुक्मराननि जी नाअहली जे करे बुख ते कंट्रोल न थियण, ख़ुदकशी वधी वई, अमन अमान न थियो, क़त्लाम वधी वियो, पाणी जी मुनसिफ़ाना विरासत न थई, लॾपलाण वधी वई, नशे ते पाबंदी न थई, ज़नाखोरी ऐं बेहूदी वधंदी वई, करप्शन ते कंट्रोल न थियो, रिश्वत ऐं व्याज वधंदो वियो, कोर्टनि जी नीलामी थई, बेगुनाह क़त्लाम थींदो वियो। ज़नाखोर खे सज़ा न मिली, ॾुआरियुनि जो घाट मथे थी वियो। अञा बि अलाए कहिड़ा ॾोह आहिनि जंहिंजे करे असां आफ़तनि में लोड़ियूं पिया। मञा थो त असां ॾुआरी आहियूं पर इन्हनि सभिनी ॾोहनि जी ज़िम्मेवार रियासत आहे। अली साईं जो कौल आहे त जिते मानी जी चोरी थिए उते चोर जे बदिरां उन रियासत जी बादशाह जा हथ वढिया वञनि। तारीख़ गवाह आहे जेकॾहिं रियासत इन्हनि ॾोहनि ते पाबंदी आयद करे हा, बंदिशूं विझे हा त अॼु अज़ाब मुसलत न थियनि हा। असां शराबी आहियूं, रियासत ॾुआरी आहे, असां ज़ानी आहियूं, बादशाह गुनाहगार आहे, असां रिश्वत ऐं व्याजखोर आहियूं, चीफ जस्टिस ऐं कोर्टूं पापी आहिनि, असां धाड़ियल ऐं चोर आहियूं, हुक्मरान रहज़नी पापी आहिनि। अॼु जेकॾहिं असां वटि माकड़नि जो अज़ाब आयो आहे त असां सां गॾु रियासतुनि गुनाह जी बराबरि शरीक आहे त पोइ हिन माकड़नि ते ज़ाब्तो छो नथो कयो वञे? छा अञा बि गुनाह बि रियासत करणु चाहे थी? अञा बि गुनाह वधाइणु चाहे थी? मीरपुर ख़ास ऐं बदीन ज़िलो मौजूदा वक़्तु जिथे माकड़नि जी लिपेट में आहिनि उते सोन सरिका संगबो पाइण जो सीज़न आहे जंहिंमें कणिक अनाज नेसर ते आहे। अन अधु ईमान आहे, अन आहे त ईमान आहे। अगर हिन वक़्तु माकड़नि ते ज़ाब्तो न आंदो वियो त उहे अनाज खाईंदा। पोइ ज़मींदार सेठनि जा व्याज जा कर्ज़ी थींदा ऐं हारी व्याज ते कर्ज़ खणंदा। जिन्हनि खे कर्ज़ न मिलियो से चोरियूं कंदा ऐं धाड़ा हणंदा पर बुखे पेट लाइ कुझु न कुझु ज़रूरु कंदा। उहो गुनाह बि रियासत कराईंदी जंहिं ते अञा बि वॾा अज़ाब ईंदा। हिन वक़्तु तालको टंडो बागो ऐं तालको जुॾो माकड़नि जी फुल लपेट में आहिनि जिन्हनि खे मारण लाइ राति जो या सुबुह जो 9 ताईं वेठलनि ते स्प्रे करे ज़ाब्तो आणे सघिजे थो। बस वारनि खे अपील आहे त खुदारा हिननि ते ज़ाब्तो आंदो वञे। माकड़नि जो ख़ात्मो हिन वक़्तु आसान आहे, इहे अञा बि वधंदा वेंदा। हिकु इलाइक़े खां ॿिए इलाइक़े ताईं सफ़र करे फसलनि सां गॾु नसलनि जो बि नुक़सानु कंदा। असां हिन प्लेटफार्म तां ज़िले बदीन जे ऑफिसरनि ऐं सिंध हुकूमत खे अर्ज़ु करियूं था खुदारा हिन वेल असांजी मदद करियो। तव्हां फ़र्ज़ न खणी सम्झो पर इंसानियत नाते हिन मुआशी क़त्ल खां बचायो जीअं हर घर 2 दाणा अन्न जा बचाए रखी सघे।